अस्सलामुअलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। मुअज़्ज़िज़ सामईन, आज हम बच्चों से सबक सुनेंगे। बोर्ड पर कल का जो सबक लिखा हुआ है, तो आप हमारे साथ रहिए, हमारा वीडियो आखिर तक देखिए। अगर वीडियो हमारा पसंद आए तो इसको लाइक करें और शेयर करें। अगर आप हमारे यूट्यूब चैनल पर नए हैं तो सब्सक्राइब करना ना भूलें, मेहरबानी। जी भाई जुनैद भाई, आप आएँ। अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। ताउज़ अऊज़ु आइन चुटोते अऊज़ु। अऊज़ु सब गल पढ़ो। अऊज़ु बिल्लाहि मिनश्शैतानिर रजीम। रजीम ही पढ़ी वने पोता चो। रजीम तस्मिया बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। रूफे जा ॿियो नालो छा आहे? आहे चो। रूफे जा ॿियो नालो आहे मुफ़रद हुरूफ। मुफ़रद हुरूफ जी माना आहे जुदा जुदा हरफ। रूफे जा घणा आहिनि? ॿुधाए घणा आहिनि? रूफे जा 29 आहिनि। ॿुधाए। रूफे जा 29 आहिनि। रूफे जा 29 आहिनि। अलिफ खां वठी या ताईं 29 हर्फ़ आहिनि। अलिफ अलिफ बा ता ता सा। इनके छा करे पढ़बो? नरम। शाबाश। जीम हा खा। इनके किया पढ़बो? थुलो करे। शाबाश। दाल दाल वाल रा ज़म सीन सीन शीन साद। केड़ी निशानी इन हरफते? छिके करे पढ़ा से, नरम करे पढ़ा से, थोड़ा सीटी। हाँ सही ॿुधाए। टई निशानी वरी पहिरियों नंबर छिके करे पढ़ा से, ॿियो नंबर सीटी वॼाए पढ़ा से, ॿियो नंबर थुलो करे पढ़ा से। शाबाश। राद छिके पहिरियों नंबर छिके करे पढ़ा से, ॿियो नंबर थुलो करे। हाँ कीअं पढ़बोस ॿुधाए। राद तो चप्पा गोल छोटो करे। तो छिके से तो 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 हाँ चप्पा गोल न कर। वा छो तो छिके वा वा वो छिकण जी निशानी आहे छा हिन ते? वा केड़ी निशानी हिन ते? नरम करे पढ़ा से, ॿियो थुलो करे। शाबाश। हाँ वा चप्पा गोल न थियन न। वा थुला न में चप्पा गोल न कबा। शाबाश। आइन गाइन। अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। तअव्वुज़ अऊज़ु बिल्लाहि मिनश्शैतानिर
الرجيم تسمية بسم الله الرحمن الرحيم چکس رحیم رحيم کسائی میں بدا أعوذ بالله من الشيطان الرجيم شاباش تسمية بسم الله گل پڑھیے ملائے پڑھ بسم الله الرحمن الرحيم شاباش تختی نمبر 1 حروف ہجا حروف ہجا جو ॿियो नालो आहे मुफ़रद حروف माशाअल्लाह मुफ़रद حروف जी माना आहे जुदा जुदा हरफ حروف ہجا घणा आहिनि 29 حروف ہجا الف کو वठी 29 یا تائیں या ताईं 29 हरफ आहिनि شاباش حروف ہجا الف کھاں وٹھی یا تائیں 29 حرف آहिनि شاباش الف با تا ثا جيم حا خا دال ذال رو زا ساتھ چھا جو نشانہ सीटी जो شاباش ان کے کیا پڑھبو सीटी वॼाए ہاں پڑھی ॿुधाए زا شاباش شاباش ماشاءاللہ سين صا شين شاباش شاباش صاد ماشاءاللہ ضاد طا وری چوئیو طا چپا گول طا تو طا تو طا مجھے چپا گولتے اندہ تو طا تو طا چھا جو نشان تس شاباش جلدی ہی نشان چھا جو آ ہی نشان آ ہیرے ہی آ یہ چھا جو آ थुलो जो شاباش تھلو کرے پڑھنا جو شاباش ان حرف کے چھا کرے پڑھبو थुलो करे شاباش پڑھی ॿुधाए तो تو तो वो وہ वो تھلو بھی آئے نا تے نشان تھلے حرف جو بھی نشان آئے نرم بھی کرے پڑھبوس ऐं थुलो करे پڑھی ॿुधाए वो عين غين شاباش ماشاءاللہ تاں سبن جو سبق یاد ہے ماشاءاللہ شاباش